उतरी जाऊँ છું मैं उतरी जाऊँ मन बीक लागे जय जय कृपा जयाची सर्वांगी सुंदर विशेंदुराची कंठी हाय गाइस वेलकम टू माय न्यू व्लॉग। केम छो बधा? आई होप बधा मजामां જ હશો અને રાતના વાગી ગયા છે 9:30। હવે હું જમીને ફ્રી થઈ છું। મોરબીનો ગણેશ ઉત્સવ જોવા એક દિવસ ગઈ નથી એટલે આજ જઈએ છીએ અમે, તો તમે વ્લોગમાં કન્ટિન્યુ રહેજો। उतरी जाऊँ છું मैं उतरी जाऊँ मन बीक लागे जय जय दीपा। અમે અત્યારે પહોંચી ગયા છીએ સિદ્ધિવિનાયક રાજા ગણેશ ઉત્સવ। મોરબીનું સૌથી મોટો ગણેશ ઉત્સવ અત્યારે આ વર્ષે જે થયો છે ને સિદ્ધિવિનાયક રાજા તો કાને તમે બીજા બ્લોગમાં જોયા જશે, મેળાવાળા બ્લોગમાં। करता दुख हरता वार्ता विघ्नाची पूर्वी प्रेम कृपा जयाची सर्वांगी सुंदर विशेंदुराची कंठी झळके माल मुक्ता फळाची जय देव जय देव। तेरा ही नाम पुकारूं मैं, साथ तेरा बस चाहूं मैं, दुआ दे अंत महिमा तेरी हम पर बरसाए रखना मेरी बिगड़ी बनाना जय देव जय देव जय देव जय देव जय देव जय देव जय मंगल मूर्ति दर्शन मात्रे मन कामना पूर्ति जय देव जय देव। देवा हो देवा गणेशा लंबोदर गणेशा ओम नम गणपते नमः। देवा हो देवा गणेशा लंबोदर गणेशा ओम नम गणपते नमः। सुख करता दुख हरता वार्ता विघ्नाची पूर्वी प्रेम कृपा जयाची सर्वांगी सुंदर विशेंदुराची कंठी झळके माल